क्या कर रहे हैं पापा? गुद गुद। हैं? गुद गुद। गुद गुद। नहीं पीने दूंगा, नहीं पीने दूंगा भाई, नहीं पीने दूंगा। हम दूधी दूधी दम दम, हम तो करेंगे गुदी गुदी, करेंगे हम। आपने देख्या, इन दोनों पापा बेटियां की सुबह सुबह चाल रही थी मस्ती। इन दोनों ने मस्ती करके छोड़ के मन्ने करे मेरे कपड़े फोल्ड, पहले दिन धोए थे और एक दिन ना करे तो अगले दिन फिर धोवे, इतने ही हो जाए है। कपड़े फोल्ड करके फिर मन्ने करया मेरा झाड़ू पोछा। यो डेली रोज रोज का यो काम हो जाए है। इस काम की ना तो कोई सैलरी मिले, लेकिन फिर भी यो काम करना पड़े। भाई बेरा ही नहीं, कितना ही कर लियो, काम कदे खत्म नहीं हुआ। फिर मन्ने जाके देख्या तो रिशु भी सोने लाग रहा था। और फिर जाके देखी, आज तो दादी भी लेटे हो रही थी, सो के उठी नहीं थी। फिर बूझी दादी तै, के बात हुई, उठे कोनी के आज? उठे कोनी आज? मैं पूरो कर आई, गोली ले ली। चा पी ली? चले आओ रे। ओ, कोई बात पियो ना तो उठता है कोनी पाए, एकली भर की पियो। उठ तो रहा। दे पापा। और के? उठ लियो। कईया हो ली, चाय भी पी ली। कब बज गया? 7:30 है। तो ले, तेरे पापा ने चाय पी ली? पी ली? मैं तो नहीं जानी, यो कम्बल दिखी गयो, बड़ा तो दिखा ही कोनी। खड़ी हो ले, मैं लेके आऊँ चा। फिर दादी ती मैं लेके आई चा और दादी की रोटी। आके देख्या तो दादी अपना एक्सरसाइज करने लाग रही थी तड़के तड़के। म्हारी दादी तड़के तड़के एक्सरसाइज करे और इस उम्र में भी, मतलब, देखे तो बहुत सही है। आजकल की जिसी ये होया करे ना, उन जिसी कोनी बूढ़ी, मतलब, बड़ी करड़ी है मेरी दादी की। पहले के जमाने में बहुत खुराक खा रखी है। फिर दादी तै चा चू दे के दादी अपनी चा पीवे थी और फिर मैं लागी मेरे काम के। मन्ने आज या करनी थी रसोई ठीक। इसमें यो इतना सामान यो न्यू धरया था सारा सब कुछ, पर यो धरया फिर भी रहना है। इसती मन्ने यो बना रख्या है, DIY करके बना रख्या है यो। अगर किसी ने चाहिए कैसे के बना रख्या है तो बता दियो, कमेंट कर दियो, मैं बता दूँगी। फिर फटाफट मन्ने लगाया सारा सामान उसकी जगह पे। भाई अपने इंडियन घरां में मिडिल क्लास इतना यो सामान रवे है, यो चाहे कितना ही जचा ले, ड्रॉवरां के भीतर यो धरया नहीं जावे। क्यों जिस दिन भी मान लो सुबह यो पतीला किते ठा के धर दिया तो सांझ के उसकी फिर जरूरत पड़े है। फिर यो था अपना टिंडी आला घी, जो निकले अगर सुबह सुबह मम्मी काढ़े, सारा सामान मन्ने लगाया फटाफट। और फिर मन्ने लागी थी अपने काम का, साफ सफाई के। इतनी देर में मेरी कक्कू फिर उठ के आ गई। इससे मन्ने इसकी गुड़िया दी कंबल में बड़ के, मखा ले खुद पढ़ ले और इसने पढ़ा ले। फिर या लाग गई अपनी गुड़िया ने भी पढ़ाई करवाने ते। क्यों मेरा एक काम ने बीच में चालू करूँ, वो तीन चार बार छुट्या करे, क्यों कब कौन सा बालक उठ जाए, कब कौन सा बालक उठ जाए। हाँ, ये कुकू के पास सोएगी। इसको कहा थोड़ी सी पढ़ाई कर ले, फिर सो जाना, ओके? थोड़ी सी पढ़ाई कर दे, थोड़ी सी पढ़ाई कर दे, थोड़ी सी पढ़ाई कुकू के साथ। फिर कुकू ने पढ़ाई करनी छोड़ के उसकी डोल गल बिठा के फिर मैं लाग गई मेरे फेर तै काम के। आज मन्ने थोड़े बहुत ड्रॉवर भी साफ करने थे, ये भी भुंडे हो रहे थे। बस देखिए, रोज रोज तो भी इतने ढंग से सफाई होती कोनी कि तै हफ्ता 10 दिन में एक बार न्यू हो जाया करे कि ड्रॉवर ये साफ कर दो। उसके बाद मन्ने फटाफट इनका लाग रही थी कि मन्ने बेरा था इतनी देर में फिर कब कौन सा ना कौन सा बालक आ जाएगा। और वो ये बनी इतनी देर में फिर कुकू आ गई, बोली, "मम्मी, मन्ने बूंदी खानी।" इसने बूंदी घाल के दी। और फाइनली या मेरी रसोई साफ हो गई थी। फिर मन्ने करनी थी मेरी गैस साफ, की या भी बहुत भुंडी हो रही थी। इब या साफ करनी थी, मैं लागी थी, इतनी देर में आ गया चाय का ऑर्डर। पापा बोले, "अब दो-तीन कप चाय बना दो।" मन्ने बनाई तीन कप चाय, चाय बना के होगी थी तैयार। फिर दी पापा तै चाय। फिर उसके बाद बारी थी झाड़ू निकालने की, मन्ने फटाफट निकाल दी झाड़ू करके। इतनी देर में फिर इतने मेरा फिर रिशु बेटा उठ जा है कि म्हारे हर एक काम में बीच में कब कोई 15-20 मिनट ती शांति तै रह्या नहीं करे, कब कौन से का कुछ काम हो जा, कब कौन से का कुछ काम। फिर उसका दिया मैंने दूध, इसके साथ थोड़ी मस्ती की नहीं, इसने उठती अपनी दादी चाहिए होया करे, दादी धोरे दूध पीवेगा। इसका दूध घाल के दे के फिर मन्ने लगाना था आटा। आटे में मेरी शाम की थोड़ी दाल बच रही थी, वो मैंने इसमें डाल के मैं इसके पराठे सेक दूंगी। और भाई ने देख के कुकू कित पीछे रहवे थी, बोली, "मम्मी, मन्ने भी दूध प्या।" इसका दूध प्या के फिर गैल गैल फिर इसते भी प्याया। फिर मन्ने लगा दिया था आटा, लगा के फिर चूल्हे पर बनाए आज परांठे। और यो म्हारे बनाए और यो देखो म्हारे तवा चूल्हे पे परांठे के भी भीतर ने सारा इतना धुआं धावा सा और वो हो जावे सारे दिन, फिर वो निकले कोनी स्मेल सी। तो इस म्हारे पराठे वराठे बनाए चूल्हे पे। और यो म्हारा मिट्टी का तवा है, नॉन स्टिकी तवा, जिसे आजकल चल रहे हैं ना नॉन स्टिकी पैन, और इसा म्हारा यो तवा है मिट्टी का नॉन स्टिकी। वैसे वो 1-1.5 साल तै यो इब काम में आया है, क्यों पिछले घणे दिनां तै हम चूल्हे पे काम नहीं करया करते। ये बच्चियां के हमारे बीच बीच में छुटवा देते। फिर इतने दोनों आके बैठ जा है मेरे धोरे, ये कुछ कुछ बूझे है, अपने चून की गैल खेल ले है। फिर इतनी देर में मम्मी कहे, "तू इन दोनों ने खुआ ले और मैं बना दूँ हूँ।" इन्हें भूख भी लाग रही हो, कई देर हो ली थी। फिर मैं कुकू तै पराठे खुआऊँ हूँ और कुकू बतावे है बहुत अच्छे लग रहे इसको। फिर मैं रिशु ने भी खुआऊँ हूँ, यो बड़ा कम खावे है, जल्दी से खुश होकर खावे कोनी। फिर इनके साथ साथ मम्मी बनावे थी और फिर मैं भी खाने लग गई। भी साहब, बड़ी किस्मत की बात होवे जब सासू बनावे और बहू खावे। बहुत जगह ऐसी होया करे, बहू के ऊपर सारा सब कुछ नो रहा करे कि हाँ मैं करूँ। फिर कुछ एक मोटा मोटा काम करके सारा सब कुछ, बच्चे गए थे सो इतनी देर में। फिर टाइम आ गया था मेरा और राणा जी का। हम दोनों अपने हंसी मजाक कर रहे थे, बात कर रहे थे। यो मेरा चुगली पार्टनर है, मतलब इतना कोई भी बात हो ना जो मैं इसके साथ नहीं कर लूँ, इतने मेरे पेट में शांति नहीं होया करे। इनके साथ हंसी मजाक और सारा अपने धूप में बैठे बैठे हम कर रहे थे अपने सारे दिन की बात। फिर हम दोनों ने खाया अमरूद, ये साथ में इनते काट के खिलाया और मन्ने खाया। फिर वो बात करते करते तो वो टेस्टी और हमारी मतलब इतनी बात चल करे बहुत घणी। सच में एक अच्छा बढ़िया लाइफ पार्टनर होना भी अपने आप में एक खुशनसीबी होया करे। और जो इस मामले में मैं हूँ, सच में बहुत खुश हूँ। थू थू टच वुड, नज़र ना लगा दियो किसी के। फिर हम बात कर रहे थे, तो सागा पर दादी रोटी खावे थी। फिर आ गए थे मेरे देवर देवरानी वो आगे, ये दोनों मामू बेटी बतलावे थी, इतने मन्ने बना दी थी चाय। यो देवर मजाक कर बोल, "मैं कोनी लेऊँ चाय।" फोन ने नीचे धर, लेकिन नहीं, मैंने फिर भी इसकी वीडियो बनाई। उससे चाय दे के फिर हम दोनों ने करी चाय पे चर्चा अपने पराठों के साथ। हम दोनों भी इतने बहुत बात कर लिया करा शांति से। फिर बस यही था हमारा आज का दिन। Tata, bye bye.